देखल जा बहुत बढ़िया बढ़िया हमने के सत्संग में बात सुने के मिलल। आ देखल जा ये कितना भाव श्रद्धा अच्छा बा कि सत्संग में आके बैठल बनी गुरु भाई गुरुवाहन से इ नाता बा। तो जे बुझत वो आके जूझता आ जे बुझत नहीं खे ओके कुछ सूझत। एगो भक्त लेकिन एगो भक्त बना आ कितना भक्ति में मगन बना और बाबा के दरबार में आके और का कहता अरे तुलसी मगना भैली हरि गुण गाई के तुलसी मगना साधु संत के सेवा ना करू कब का पकड़ जी कितना भाव भक्ति बा कि बाबा के दरबार में आके बैठल बन समय व्यतीत करत जा। और का कहत जी के भुजाल हाथी घोड़ा कौन की सजाई के भुजाल हाथी घोड़ा कौन की सजाई के साधु चले भुइया भुइया जीवता बचाई तुलसी मगन भैली हरि गुण गाई के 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 भूखाला पूरी मिठाई बर्फी सजाई के भूखाला पूरी मिठाई बर्फी सजाई के भूखाला पूरी मिठाई बर्फी सजाई के भूखाला पूरी मिठाई आई के साधु खाले सूखल भौरी दुनिया रमाई के तुलसी मगन भैली हरि गुण गाई के तुलसी मगन भैली हरि गुण गाई के तुलसी मगन भैली हरि गुण गाई के तुलसी मगन और कहना बाबा के दरबार में आयल बड़ी और का कहतड़ी जी देखल जा सबका दिन समय एक साथ ना रहेला लेकिन सबका दिन रात